भाभी पानी। 8 बजे ले सुतर रहता बिछाना पर, दौरे पर पानी या चाय पिया, तारा के पानी पिया होता। भाभी पानी। काम के नकाज के दुश्मन अनाज के खाली पानी खातिर चिल्लात रहता रही। कथी बिछाना पर सुत के चिल्लात रहता सर, दैया में घुन लगल का, उठ के नहीं पी सको, लाई पानी पिया। ए भाभी कथी आखानी बोलता रहते दे देलो त खिया गइलो का? खिया गई ना, सेवरे से उठ के 17 को काम कर, दौड़ के होई कर, दौड़ के हो कर, हम आदमी ना है का? कासी यार इन खाने फेक रहतारू, आइल बारू करे त करबू ना। ओहो, हम आइल बानी काम करे, तनी सब जाने सुतर रहलो, इन बना के दे दे, तनी ठुस लिया लोगी। ए भाभी हरदम कथी खाए खाए कइले रहेलू, हम ना बनावे निका। बनावलू ना, दाल में के भात में के दाल में बुझाला गोबर गीज ले बारू। ढेर चिकन मत बनाओ, अपन जीत पहिनन त तहर विध बना दे। कथी विध बना देबो, कथी हो? बेसी बोलू न त राखी लगा के जीवे घींच ले। ए फौजी हाथ गोड़ अच्छा ही त मुंह से कान सागरा कइले बड़ा लोग छोटा छोटी करस हम लोग पटीदार से इज्जत रखी। सुनी देवर जी, बीच में रहुआ अति मत करी ना, त अपना पति से कके रहो छती करवा दे। ए भौजी काहे धमकी देता रू अपना पति के? साफ साफ बताओ का भइल बता रहा मती के। ए का बताई हम अपने मोती के, तहार बहिन बिगड़ले बारी हमरा गोती के। ए मुनिया का कइली रे कि भाभी इतना नागिन खानी गुसाइल बड़ी, घरे भइले बुझाता 4 घंटा खेत कोड़ के आइल बड़ी जैसे बोला तारी। ए हम नागिन है, नागिन का रे कते सुबह सुबह कुकुर बिलाई खाली हाला पले मारता तो ये एक क्षण घर में देखी रहत तब चल से नहीं कतर रह देती। हमनिया है सा तोहर कनिया है, तू का कहला खिया रे? डोम कचलू छोनला बड़ी ओई से घर में। डोमकच? हां डोमकच में तोनी के हैंग होता त लड़ाई में केतना करबा सारे तोनी? पूछा ना उन करे से का होता ई घर में? ए हम का जानी, रानी बना के लिए नौकरानी बना के रख देले बारे। एगोरा गोड़ तुर के बैठल बा, ओकर फरमाइश अलगे बा। हाय 12 बजे ला सुतर रहती, एकर फरमाइश अलगे रहता। एक दिन के घर में आनी जैसे चैन के दाना ना खैनी जिरो संतोनी हम जातनी। रोवा देला सनु करा के हैं? तोनी को लइका वाला से दुनु गोला रे हैं? जे तोनी से कोनो काम नहीं को, तू 12 बजे दिन ले सुता तारी, तोर शादी बियाह हो जाई जहां जइबे ओई तरह हमनी के इज्जत रही रे। तूने के समझा सकत करा के? ई उठ के एक लोटा पानी ना पी ली, एता हुकुम चलाओ तर तोनी के दुनु गोला हैं? बताओ तो समझावे बस उठ के एक लोटा पानी ना पियल जाई हैं? एक गिलास पानी ना होवे को आंसू के पीछे बन गया। ऐसे नहीं मत जाओ। देखो ना अब त ई रोवत गइल है साला दम्मी साथ के सुतता रहो साला ई। बेटा मन में लड्डू फूटा। भइयो लागत कि हमरा ओरी लाइन मारतिया। अरे बउयो हमारा ओरनु मारतिया। देख भइयो ढेर पपियाई वाला बात मत कर, ई तोर भवे नु लागी। सुन बउयो भौजाई ही यऊ तोर माई बराबर बिया ना भैया उ तोर भवे नु लागी हो। ना तोर भौजाई पहिले बनी, पहिले तोर भवे बनी ना पहिले तोर भौजाई बनी। भैया तोर भवे लागी, ना भैया तोर भौजाई लगी। एक बेर कहतन तोर भवे लागी, ना तोर भौजाई भवे लागी तो भवे लागी, ना तोर भौजाई लगी। भवे लागी। देखो भैया आज से भाई भाई के रिश्ता खत्म।
दिन रात खाली हमरे के काम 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 कैले रहता। धनिया ए धनिया काहे रोवा तारू? ऐसन ऐसन तो छोट मोट बात हरे घर परिवार में होला। छोट छोटा बात के तू मायने करबू तो काम चली हैं? रोज रोज के एकनी के नौटंकी से हम परेशान हो गइल बानी। रानी के सपना देखा के नौकरानी बना के रख देल बानी। आजाद ऐसे ही बात पर नान खिंचिया के मत खिंचिया मत रुसो। जाता नहीं हम बाजार से तारे के लिए आओ तनी आज रसगुल्ला आ भुजा पकौड़ी खइयो मत रुसो। मुस्कुरा जा करे जा हमर ला आओ तनी हम बाजार से। काहे इतना उठ के चलो तब नहीं लौकत का तारा? हमरा नहीं लगत कि तहारा 4 कट्ठा पर पसर गइल बा। तू का खियाल लेता तू पसर जा खालू जवन धोबी ढोके ले जाला। तोहरे खानी हराम के दाना खाता नहीं कि तोहरे खानी पसर जाए। हराम के दाना खाता नहीं, हम मरद कमाता तो हम खाता नहीं। बार का मरद वाला भइल बा। तोहरा खानी हमरा नहीं खे पसरे के, हम एही ना ठीक बानी। जा ई मुंह से कहीं ना बसबू। बसम छै ना बसम तोहरा से हमर जिंदगी कट। बेटा मन में लड्डू फूटा। कहने वालू हो हमर करेजा का फूफी आगल भुजा पकौड़ी काथी हो भइयो? ए तोरा वाला देखे वाला चीज नहीं है। अरे तोनी के का करे के बारे? जब तक ले तोनी हमने के बीच में ना बोलबा तब तक ले तोनी के मन ना ओह तो तोहरा के बीच में नहीं किसन बोला। ई हमरा घर के नु मैटर ह तो घर में ना बोलम स। नैगर से लाद के नहीं खुले के आई। ई में हर मंगल लेके आवता मेहर आलू खाती ले जाता चुरा के देवे भाई बहन के छोड़ देता। ए छोटका हमनी के बीच में तू मत बोल। हम कुछ लेके आई तो तू काहे बोलबे? हमरो तो धन संपत्ति बा, उ हमर परिवार ही हो। हमनी के लेके आ सकत हैं? जंग बोला तारी धन संपत्ति वाला हो गइला। तारा ससुरारी से एगो छिपल लोटा मिलला ना रहे एबरा धन संपत्ति वाला हो गइला। भीतर भीतर लिया के खिया के भैंस खानी मेहरारू के बना देला। एगो छोट बहन के तरह भइल बिया। तो हम इथिए नहीं के जेठ के फर्ज नहीं का निभाओ। तो हम का कदल बने का मुंह बांध दल बने मत खो हैं? यही तरह चोरा के ले जाके दे तारा सब त ना। जाय दे बे छोड़ दे। ई मेहर मौका हो गइल बा। बेईमानी को के खाइनु तेका पूछ वाला पिलवा पड़ी। चुप ढेर बोलता हे हित जो को लेके तारा समझ नहीं का का से बात करता नहीं। ओए देख हम यार मौका के पिटवानु देली दोनों तोनी ओही तरह बड़ा सन बिना बाप मतारी के एगो लड़की के तोनी के रुआ के धइला बड़ा सन जियल मुश्किल क दल बड़ा सन तोनी के। जा जा तो हनी अपन समझल लगी। तू मेहरारू लिया बड़ा कि ना चल जा हम भोजा खा। अभी भागल बिया। चली हमरा बुझा द पहिरा बागड़ा के ओकन के घर तीनों भाई में से चल पूछ जाओ। हां ठीक बात है। होते एगो सर पूछ ओकरा से हम जाता नहीं ओकरा घर में छोटका से पूछे। है हमरा बहन के का भगले बड़ी है? ए मंगारू है हमर बहिन कहां बिया रे? हमर बहिन कहां बिया? ए हम का जानता नहीं लागत है हमर बड़की भैया लगे भागल हो। तू आइल बड़ा हमरा लगे। तोर बड़की भैया? हां चला साला साला तोहनी के बताओ तनी चल तो ओकरा। अरे बाबू इस साला को तो हमने के भगले लड़की भगले होई। आई साला कहता कि बड़की भगावला बा। ये सारा तू जानता है साई कौन भगले बा? तू निकल लेके भगल हम नहीं लेके भागल तो भागल बा तू। छोटका लेके भागल। चलो सरवा को जब पकड़ा जा भागल बा तो पकड़ा। भैया पकड़ा सन चलो लगा चलो चलिए पकड़ा सन हम आओ तनी तारा। चलो सरवा जल्दी चलो। नो आज लंगा गोला दौड़ल बनी साला। पकड़ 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 आ गई नहीं पकड़ पकड़ आ गई नहीं पकड़।
तूर देनी है कान में साला इंडिया में बियर के बोतल तो बंद बा। बियर मुंह मारे पिए नु बंद बा बिहार में गाड़ पर पियल तो बंद नहीं है। साले बिहार मुखिया जी पंचायत में गाड़ फाड़ दिए हम। तो भागो भाग साला भाग। रे सब साला जब आ गइल बड़ा सन तो हमार जूजी देखत तारा सन बोलत काहे नहीं खस ए सरवा खतना गोड़ा के बीच में ते खाड़ा काहे बाड़ी रे भैया इलाके तो सबके उसे बेसी तोहर इज्जत करता ऐसे बैठत नहीं खे। ए इज्जत हमर बाहर करत है रियाइल बसाले के डोज ओइसा नहीं कनो कत सोच का कोई मुझे हई सरवा राजा बा हमरा भाई के मार के गांव में बियर घुसा देले बा एकरा दर्द के मारे ई बैठे नहीं कर सको। रे सरवा बचपन से लेके 55 तक आज ले हम गांव में बात सुन ले रही है ए बियर कब से हुरे लगल सर रे मुखिया जी नया फैशन आइल बैक पर अजमाइन का रे सरवा ते हमारा बीमारी की दूसरा करे तू चुतिया खानी बोला तारी चुपचाप रह। अब बउआ तहार का हाल बा तू काहे नहीं कुछ बोला नो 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 मुखिया जी भाई एकरे बारे में पूछे कि हमने तो पूछे का भइल बा। हां मुखिया जी ई हमनी के इज्जत से खेलना बा हमनी के बहिन के लेके भागो रहलक शुक्र में नहीं कि इतने पर छोड़ दल भाई सन ना तो काट देती सन आज ई मामूली खेल बुझता है। बबुआ काहे लड़चट खानी काम कइलो हो आ बिना खेत के अनाज काटे काहे गइलो हो तो इतासा तोर होई ना बबू सुनो सन इज्जत तब चल गइल बा अब मारला पिटला से कोनो फायदा नहीं खे। अब बात इहे बा कि तो लड़का देखे में तो सुंदर लगते बा बुलावा सा लड़की के अग्नि के बियाह करा दे। गांव समाज हमरा के मुखिया बनवले बा कुछ सोच के बनवले बा तो हमार फर्ज बनता ई कि हम अपना द्वार पर हम अपन बेटी समझ के एकर बियाह करा देतन। बबुआ हां भैया तो जो मुनिया के बोला के लिया जगह मुखिया जी कहत रही ओई ते होई भौजी के कहानी है लेके आओ तो आवते हो अरे आइयो भाई लखनऊ बेटा मन में लड्डू फूटा